ज्वजलपा। दकलय् न्हापां जिमि सभापतिपाखें सकसित लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्यू, जिपिं दक्वं ख्वटा बजिया कलाकार खः। अले भाषाया सेवाया निंतिं भाषाया माध्यमं मेगु छुं याये फइ धकाः जिमिसं हानं छगू सुखापति धकाः छगू नं संस्था स्थापना याना। व संस्थापाखें, सुखापतिपाखें यक्व ज्या यानाच्वनागु दु। फिल्म दय्केगु, सिरियल दय्केगु, गबलें हुलाप्याखंया कम्पोजिसन याना, गबलें म्येया धेंधेंबल्ला कासा याना। अथे वंगु लकडाउनय् म्येया धेंधेंबल्ला कासा जुल। अले हानं नापनापं म्येया हुलाप्याखंया धेंधेंबल्ला कासा जुल। अथे थुगुसी नं लकडाउनय् छु याये धइगु खँ जुयाः थ्व गु खाली समय खः, गु ई खः, उकेत न्ह्यानाः छु यायेगु धइगु हिसाबं थन विशेष थन सुरेन्द्र तुलाधर दाजुं नं छगू जिमित सल्लाह जुल। अय्‌सा थुगुसी झीसं छगू एक्टिभिटी, थ्व जिं नं एक्टिङ याये सः धइगु छगू धेंधेंबल्ला याये खँ जू जुयाः। अले छाय् थ्व एक्टिङ यायेमाः धइगु खँ पिहां वल नि, थ्व द धायेमास्ति खँ धाःसा हरेक मनूतय्‌के छगू छगू थ्व एक्टिङ याये सः थ्व तरिका दइ खनी का। जस्तो कि धाये नि ला, सुं मचां चाहिँ नि होमवर्क याये मयल का। या वं छु त्वःते मांम्हेसित, जि प्वाः स्याः, जि स्यं स्याः त्वःते का। व नं छगू एक्टिङ खः। अले कलाःम्हेसिया, मखु ला, छुं न्हू चिज न्याये मास्ति कि, व भाःतया न्ह्यःने यक्व न्याक्व चाचां वं विभिन्न किसिमया एक्टिङ याइ का। व थ्व सत्य खः थें च्वं जिं बिचाः। अथे भाःतम्ह छेँय् लिपाक दुहां वल कि, व छु त्वःते धाःसा, छगू छगू त्वःते धाःसा। व नं थ्व छगू किसिमं थ्व दक्वं एक्टिङ खः थें च्वं जिं बिचाः, मखु ला। अय्‌जुयाः हरेक मनूके छगू छगू थ्व एक्टिङ यायेगु पहः दइच्वनी। अय्‌जुयाः थ्व दुने चुलाच्वंगु थ्व एक्टिङ झीसं छाय् फिल्म याये धइगु खँ पिहां, थ्व खँ जुयाः नि, अय्‌सा थुगुसी थथे याये नु धाःबलय् छिकपिन्सं ब्वति कयादिल, यक्व यक्व सुभाय् छिकपिन्त। सुरुइ छिकपिन्सं मथुयाः खः ला, भचा कम ब्वति काःगु जुल। लिपा हानं ई धिबा माल। लिपा यक्वसियां ब्वति काःगु जुल, जिमिसं थुगुसी थौं ला व हे, थौं झी थौं फाइनल जुयाः थौं झी थन च्वनाच्वना। अय्‌जुयाः नि, थ्व गुलि नं थ्व झी थ्व कलाकार व दर्शकया गुगु सम्बन्ध खः नि, लाःगु लुसि थें च्वं जिं बिचाः। छिकपिं मदय्‌कं जिपिं दइ हे मखुत, अय्‌जुयाः नि छिकपिन्सं गुगु साथ बियादिल, उकिया लागि जिपिं यक्व हे आभारी जू छिकपिन्त। अले थ्व ला जुल, थ्व झी कलाकार व दर्शकया खँ जुल, मखु ला। अथे हे चाहिँ नि, आः थ्व छिकपिन्सं सः थें मसः थें गुगु छगू एक्टिङ यानादिल, गुगु जिमित फिल्म छ्वयादिल। निगू फिल्मय् चाहिँ नि, व फिल्म स्वयाः उकी जज यायेत सिक्क थाकु थें च्वं जिं बिचाः। अय्‌जुयाः जज वय्‌कःपिन्सं नं एकदम धैर्यपूर्वक थःगु निगू फिल्म स्वयाः चाहिँ नि, थौंया एक्टिङ, फाइनल लिच्वः न्यंकी। अय्‌जुयाः वय्‌कःपिन्त सुभाय् दु। सुभाय् बिसें लसकुस यानाच्वना। लसकुस, लसकुस, लसकुस। आः सुखापतिया नायः भाजु सुरेन्द्र तुलाधर थन झायादी। थुकथं थौंया दिनय् थ्व कोभिडया महामारी तसकं झी ग्यानाच्वनागु इलय्, ग्यात ला मग्याः, झी सुं खनां मग्याइपिं, नेवाः धइपिं सुं खनां ग्याःपिं खः मखु, तर कोभिड खनाः छाय् छाय् भचा ग्याये माःगु। छेँय् कलाः खनाः उलि मग्याः, कोभिड खनाः ग्याये माः। टाइम टाइमय् वं नं ख्यानाच्वनी जुल हानं। अथे कलाः खनाः ग्याःपिं गु ला गु ला का। मखु ला। थन ल्हाः पचिनाच्वंपिं फुक्कं ग्याःपिं थें च्वं। नम्बर 1 थन पिछाडि थें च्वं। ग्याः ला? छाय् ग्याः? ग्याये म्वाः नि। व टाइम टाइमय् यंकाः धिबा ल्हातय् तइपिं छु याइ? आः थ्व जिं नं एक्टिङ याये सः धकाः थौं झीगु गुगु थ्व मुनाच्वनागु दु। विशेष यानाः थन झायादीपिं, थ्व कासा ब्वति कयादीपिं, जिं नं एक्टिङ याये सः धकाः, एक्टिङ याये सः धकाः न्ह्यःने झायादीपिं न्हूपिं कलाकारपिन्त थौं ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना, नापं भिन्तुना दु। छिकपिन्सं सः थें मसः थें थ्व ज्याझ्वलय् थ्व अभिनय यायेगु, अभिनय, थ्व एक्टिङ यायेगु निंतिं गुगु छिकपिं न्ह्यःने झायादिल, जिपिं तसकं उत्साहित जू, लय्ताः। सुरुलय् ला, सुरुइ जिमिसं थ्व बिचाः यानागु, जिं बिचाः यानागुबलय्, याइ ला मयाइ ला, थ्व प्याखं ल्हुइ थें मखु, म्ये हाले थें मखु, एक्टिङ धइगु थाकु धकाः धइगु सोचे यानागु खः, तर एक्टिङ थ्व नं झीसं यायेमाः धकाः न्ह्यःने याकूबलय् गुगु थ्व 26 पुचः अथवा 26 ल्याः तक, उके दुने 26 ल्याः तक दुने 39 म्ह कलाकार, 39 म्ह धकाः धइगु झन्डै झन्डै यक्व हे खः व। 100 जवान तक बिचाः यानागु, 100 जवानं बच्छि सिबें भतिचा कम खः। उलि कलाकार दथुइ सःपिं, मसःपिं, न्हूपिं फुक्कं झायादिल। छिकपिन्सं थः हे राइटर, थः हे चाहिँ स्क्रिप्ट च्वयादिउ, थः हे क्यामेरा, थः हे चाहिँ नि डाइरेक्सन, थः हे, छम्हेस्यां ला निगू निगू भूमिका याःपिं नं दु। थ्व जिपिं चाहिँ भतिचा, भतिचा मखु, भचा अप्वः हे लँय् नं धाः, थुलि जिमिसं बिचाः मयाना कि गय् छु याइ धकाः मतिइ तयागु खः। खय्‌त ला थौंकन्हय् थ्व टिकटकं यानाः फुक्कसित हे कलाकार यानाब्यूगु दु। फुक्क फुक्कसित हे कलाकार का। मचांनिसें बुराबुरापिं, पर्सें सिनाः नं प्याखं ल्हुयाच्वंगु दु, मस्त नं थें प्याखं ल्हुयाच्वंगु दु, ब्वय्‌काः छु च्वयाच्वंगु दु, न्यासि हरेक टाइपया झीसं टिकटक स्वयाः कलाकार नं, व नं टिकटक यात, थ्व नं टिकटक यात, टिकटक स्वस्वं स्वस्वं थः हे गजब जुइगु का। छकः निकः ला बेहोस नं जुइत बेर मदु का नि, टिकटक स्वस्वं स्वस्वं। अय्‌जूगुलिं थ्व कासाय् नं छिकपिन्सं उकथंयागु मखुसां थ्व चाहिँ धात्थें छगू अभिनययात अभिनय कथंयागु छगू एक्ट यानादिल। व जिपिं एकदम उत्साहित जू। थुके चाहिँ नि मचांनिसें कयाः झी जेठा तक, क्वकालिनिसें कयाः थकालि तक छिकपिन्सं चाहिँ नि ब्वति कयादिल। एकदम लय्‌ताः। अले थ्व छिकपिन्सं ब्वति कयादिउ, छिकपिन्सं यानादिउ अभिनययात मूल्यांकन यायेगु निंतिं थन झी हनेबहःम्ह वय्‌कः छम्ह वरिष्ठम्ह कलाकार खः, झी डाइरेक्टर साहेब रामकृष्ण खड्गीजु। वय्‌कःया नां न्यनेवं हे छिकपिन्सं चाहिँ नि वय्‌कःया प्याखं लुमंके धुंकल जुइ। वय्‌कःया एकदमै सुपरहिट जू प्याखं, सुपरहिट जू मखु, सुपर डुपर हिट जू हे प्याखं, झी पटाचारा। वय्‌कःया डाइरेक्टर खः, लिसलिसें कृष्णा, गौतमी थेंयापिं मेगु बांबांलाःगु प्याखं यानाच्वंगु दु। वय्‌कःपिं जिमिसं चाहिँ नि थ्व निर्णायक ज्याझ्वलय्, थ्व निर्णायक निंतिं, निर्णायक मण्डलय् रामकृष्ण थेंज्याःम्ह छम्ह सिनियर बांलाःम्ह वरिष्ठ डाइरेक्टर, वय्‌कः लिसलिसें मेम्ह हाकनं वरिष्ठ अले बांलाःम्ह निर्देशक झीगु चाहिँ नि आरएम नकर्मीजु। अथे झीगु नेपाल भाषाया लोकंह्वाःगु तसकं ऐतिहासिक संकिपा राजमतिया नकिं हिसिला महर्जनजु। वय्‌कःपिं स्वम्ह झीगु नेपाल भाषा संकिपा ख्यःयात चाहिँ एकदमै च्वन्ह्याकाच्वंपिं, एकदमै चाहिँ नि थःगु एकदमै क्षमतायुक्त, थःगु एकदमै प्रतिभा चाहिँ नि झीगु नेपाल भाषायात न्ह्याकाच्वंपिं कलाकारपिं खः वय्‌कःपिं। वय्‌कःपिन्त जिं रिक्वेस्ट याना, जिमिसं रिक्वेस्ट याना, छिकपिनिगु थ्व भिडियोयात चाहिँ नि मूल्यांकन यायेगु जिम्मा बिया। वय्‌कःपिन्सं मूल्यांकन याःगु अवश्य नं छिकपिन्त जुइ जुइ। जिमिसं थःथःगु मयाना। थ्व चाहिँ आयोजक थःपिन्सं नं याये ज्यूगु नं खः, तर थुइत झीसं चिधंगु छगू प्लेटफर्म अथवा चिधंगु छगू प्रोग्राम सोचे मयासें छगू तःधंक हे झीसं यंकूगु जूगुलिं, रामकृष्णजु थें, आरएम नकर्मी थें, अथे हिसिला महर्जनजु थें ज्याःपिं ततःधंपिं झीगु नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ नि आः सुभाष घई, जुजु का मुला धाये थें, अय्‌यापिं वय्‌कःपिन्सं निर्णायक यानादीगु दु। अथे छिकपिन्त आः थ्व गुगु ज्याझ्वलय् झीसं चाहिँ नि थ्व सिरपाः झीसं तयाच्वनागु दु। प्याखंपिन्त अफिसय् सिरपाः बीमाल। थन नकी त्वंकी व्यवस्था यायेमाल, थाय्‌या व्यवस्था यायेमाल, हरेक व्यवस्था यायेमाल। उकिया निंतिं छुं भतिचा जिमित ग्वाहालि नं ब्यूगु दु, आर्थिक रूपं ग्वाहालि यानादीगु दु। ग्वाहालि यानादीपिन्त नं जिं थ्व ज्याझ्वःपाखें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। झीगु फ्रान्सय् च्वनाच्वनादीम्ह हनेबहःम्ह सुरेन्द्र शाक्यजु, नेवाः, एकदमै नेवाः नुगः ब्वयादीम्ह, न्ह्यागु कलाकार, न्हूपिं कलाकार, कलाकार धाल कि सिक्क माया मतिना यानादीम्ह, वय्‌कःया थ्व छगू आह्वानय् वय्‌कलं झीत ग्वाहालि यानादीगु कारणं नं थ्व ज्याझ्वः जिमिसं थ्व सशक्त पूर्ण रूपं न्ह्याबलें नं खः। नाप नापं थन झी मेपिं जिं अले छसिकथं वय्‌कःपिन्त म्हसीकेगु जुइ। नाप नापं वय्‌कःपिं लिसलिसें थ्व ज्याझ्वःया निंतिं जिमित मिडिया पासा धकाः थ्व प्रचार प्रसारया निंतिं छिकपिन्त चाहिँ नि छिकपिन्सं तक थ्व छु छु यानाच्वन, थुकिया गतिविधि छु छु जुयाच्वन, ग्वःम्ह कलाकार भाग कयाच्वन, ग्वःम्ह छु छु यानाच्वन फुक्कं चाहिँ नि जानकारी बीत निंतिं झीसं मिडिया पासा धकाः झीगु नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ नि ज्या यानाच्वंपिं, नां जाःपिं, एकदमै चाहिँ नि झीगु सशक्त पूर्ण झीगु नेवाः ख्यःया प्रचार प्रसार यायेगु निंतिं मिडिया पासाय् छगू मिडिया माध्यमं ज्या यानाच्वंपिं, झीगु नेवाः एचडी टिभी जुल, थथे तुं झीगु इमेज च्यानल, छगू चाहिँ नेसनल टिभी रूपय् इमेज च्यानलपाखें जुल। अले थुकथं झी पत्रिकाया माध्यमय् झीगु नेपाल भाषा सन्ध्या टाइम्स जुल, नेपाल भाषा टाइम्स, अले छगू नाइस टेलिभिजनय् थौंकन्हय् एकदमै छगू लोकंह्वाःगु ज्याझ्वः यानाच्वंगु झीगु सः, व झीगु सःया ज्याझ्वःपाखें झीत ग्वाहालि यानाच्वंगु दु। मेरो साप्ताहिक धाःगु छगू नेपाली पत्रिकापाखें, अले झीगु चाहिँ थ्व अनलाइन छगू चाहिँ थ्व झीगु गु विराज काजी राजोपाध्याय जुं चले यानाच्वंगु समाचार डेस्क व झीगु सः .com, अनलाइन न्युज खः दबुली। वय्कःपिन्सं एकदमै छिकपिन्त चाहिँ नि जानकारी बीकथं, ध्वाथुइकथं, फुक्कसितं रूपं चाहिँ थुइकथं मिडिया पासया रूपं ज्या यानाच्वनादीगु दु। वय्कःपिं सकसितं थौंया ज्याझ्वलय् जिं लसकुस नं याये, लसकुस यानाच्वनागु दु, सुभाय् नं बियाच्वनागु दु। लिपा झीगु ज्याझ्वलय् बिस्तारं छसिकथं फुक्कसितं जिमिसं सुभाय् पाउ बियु, वय्कःपिन्त चाहिँ धन्यवाद बियाः ज्याझ्वः दु। थुलि धाये धुंकाः थ्व ज्याझ्वलय् थौं छिकपिन्त जानकारी बीकथं झीगु ज्याझ्वः ताःहाकः मजुयाः नं ताःहाकः जूवनाच्वंगु दु। छाय्धाःसा 1 बजे छिकपिन्त सःताउ, अले 1 बजे वये साथं च्या त्वनेयु, 1:30 बजे भित्र च्या त्वने सिधइ, 1:30 बजे ज्याझ्वः न्ह्याकेयु, 1-1.5 घण्टा ज्याझ्वः सिधये धुंकाः झीगु चाहिँ हानं थन तुचाया ज्याझ्वः जू। थन वनीबलय् झी साक्क थन छ्वय्ला, बजियु, व खेँ छु छु आः वय्कःपिन्सं त्वनेच्वंगु दु, झीसं जिम्मा बीच्वंगु दु, व नया वनी खः। ज्याझ्वः ताःहाकः मजू, तर व ताःहाकः मजू ज्याझ्वः दथुइ नं छिकपिन्त लःल्हायेगु थ्व हे खः। थौं जिमिसं न्यागू सिरपाः धकाः धयागु, न्यागूगुलिं न्हय्गू सिरपाः जूवंगु दु। थ्व सिरपाःया जानकारी जिं छिकपिन्त बियाच्वना। दकलय् न्हापां 26म्ह पुचलय् 39म्ह कलाकारपिं दुथ्याःगु दु। छिकपिं सकलें, छिकपिन्त उकी मध्ये झी निर्णायक जजपिन्सं एकदमै बांलाक जजमेन्ट यानादीगु दु। तर व जजमेन्ट याःगुपति पावर झीगु ल्हातय् मथ्यंनि, झीगु भोगेन्द्र मानन्धरजु थ्व कजि, थ्व गु कासायापति कजि खः, झीगु सुखावती मल्टी प्रोडक्सनमा वय्कः सचिव दुजः। वय्कलं थ्व कजिया भूमिका म्हिताच्वनादीगु दु। जजपिंनिसें स्वापू तयेगु, जजपिन्त छिकपिनि भिडियो छ्वयेगु, वय्कःपिन्सं नम्बर बियागुपति कलेक्सन यायेगु, नम्बर जोडे यायेगु। अय्सा वय्कलं चाहिँ पलख लिपा थ्व जजमेन्ट गय् यानाः यानागु खः छिकपिन्त जानकारी बियादी। थ्व जजमेन्ट धुंकाः जिमिसं थ्व न्यागू सिरपाः, फर्स्ट न्हापा सिरपाः, ल्यू सिरपाः, लियां ल्यू, थ्व थुलि स्वाभाविक हे जुल। थ्व बाहेक नं खास न्हापा सुरु यानाबलय् फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड जक पुरस्कार बियेगु धकाः जिमिसं ग्वसाः ग्वयागु खः। आः थ्व गु थ्व छिकपिनिगुपति छगू चाहिँ नि उलिमछि कलाकार वइच्वंगु दु। फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड जक बीबलय् भतिचा म्हाइपुसे च्वनी, भतिचा मेपिन्त नं बीमाः धकाः धइगु हिसाबं फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड बाहेक नं, व बाहेक नं थ्व दुने दकलय् बांलाःम्ह छम्ह मिजं कलाकार, अले दकलय् बांलाःम्ह उत्कृष्ट छम्ह मिसा कलाकार धकाः निगू सिरपाः नं थनागु दु। नाप नापं हाकनं झी रामकृष्ण खड्गीजु, वय्कलं जजमेन्ट यानागु एकदमै कन्टिन्यू, मतलब छगू भिडियो चाहिँ न्यागः खुगः स्वयाः जजमेन्ट यानादीगु दु वं वय्कलं। अले जिमिसं सल्लाह यानादिल कि भतिचा थुकी उलिमछि कलाकार दु, न्हूपिं कलाकार, न्हूपिन्त छुं भतिचा हःपाः नं सिरपाः तयेमाली धकाः धयादीगु दु। वय्कःयागु इनापय् जिमिसं मेगु निगू सिरपाः नं थप यानागु दु। व छगू व हःपाः सिरपाः खः। हःपाः सिरपाः धकाः धयागु बांलाःगु आधारय् सिबें नं, उत्कृष्ट आधारय् सिबें नं थ्व कासाय् दुथ्यानादीपिं छिकपिं मध्ये दकलय् क्वकालिपति, दकलय् कम उमेरयापति छम्ह कलाकारयात हःपाः सिरपाः बियु। अले अथे छिकपिं मध्ये दकलय् थकालिपति छम्ह कलाकारयात नं हःपाः सिरपाः बियु कथं जिमिसं व निगू सिरपाः नं थन तयागु दु। आःयात छिकपिनि न्ह्यःने जिं ताःहाकः खँ मल्हासे जिं भोगेन्द्र मानन्धरजु, झीगु सुखावती मल्टी प्रोडक्सनया छ्याञ्जे, वय्कलं थ्व कासाय् गुकथं जजमेन्ट जुल, गुकथं छिकपिन्त जिं छकूचा धाये नं, तर पूवंक विस्तृत रूपं छिकपिन्त ध्वाथुइक वय्कलं कनादी। अय्जुयाः थ्व माइक जिं आःयात लःल्हानाच्वना भोगेन्द्र मानन्धरजुयात। ज्वजलपा दक्वसितं। मन ढुकढुक जुल चाहिँ जिगु साथी। अथे तयादी म्वाः। खास चाहिँ थ्व जजमेन्ट याःगु, गु जजपिं नाप सरसल्लाह याः, जजपिं नाप कोअर्डिनेट याःगु जिम्मा दःगु दु। व अनुसार जिं चाहिँ थ्व जजपिं स्वम्ह, छम्हस्यां नां चाहिँ न्हाचः सुरु काये ल्वःमंकल। छम्ह जज दी झी थ्व राजनीति संकिपाया राजनीति भूमिका म्हितादीम्ह नकिं हिसिला महर्जन, वय्कः चाहिँ थौं झाइ मदी थन। अथे आरएम दाइ, आरएम नकःमि नं थौं स्वास्थ्य भतिचा बांमलाःगुलिं वय्कः नं झाइ मदी, तर झी नाप मेम्ह छम्ह वरिष्ठ डाइरेक्टर रामकृष्ण खड्गी झी नाप दु। स्वम्ह जजपिन्सं चाहिँ थःथःगु हिसाबं थ्व नापं च्वनाः चाहिँ जजमेन्ट याःगु मखु। वय्कःपिं थःथःगु छेँय् च्वनाः अले भिडियो स्वयाः अलग अलग नम्बर दः छ्वयागु खः, जिं चाहिँ नम्बर कलेक्सन यानागु खः। अले व नम्बर दक्वं जोडे यानाः सु न्हाप, सु ल्यू, सु ल्यू, ल्यू, व अनुसार जिं छुटे यानागु खः। अले गय् यानाः जजमेन्ट यात ले धइगु छगू खुल्दुल जुइफु। जजमेन्ट याःबलय् थुके न्यागू क्याटेगोरी चाहिँ जजमेन्ट याःगु खने दु। जजपिन्सं छगू चाहिँ सब्जेक्ट, विषयवस्तु, झीसं विषयवस्तु नं ब्यूगु खः, छगू सन्देशमूलक जुइमाः धइगु छगू गु विषयवस्तु ब्यूगु खः, उकिया लागि मला वय्कःपिन्सं बांलाक स्वयादीगु दु। अथे एक्टिङ गय् यानाः यात ले, वा मेन ला व हे खः, एक्टिङ गय् यानाः यात, व वय्कःपिन्सं स्वयादीगु दु। अथे प्रेजेन्टेसन, गय् यानाः प्रेजेन्ट यात, व भिडियो भरि मला, उके अले डायलग डेलिभरी, डायलग गु किसिमं नवात व, अले मेगु छता एक्सप्रेसन, डायलग नवाबलय् चाहिँ छु एक्सप्रेसन गना नवात, व न्यागू क्याटेगोरी चाहिँ वय्कःपिन्सं स्वयाः चाहिँ जितः नम्बर चाहिँ छ्वयाहःगु दु। अले हरेक क्याटेगोरी चाहिँ 20-20 मार्क्स यानाः चाहिँ 100 मार्क्सया फुल मार्क्स तयाः नम्बर छ्वयाहःगु दु। अले व नम्बर स्वम्ह जजपिन्सं चाहिँ स्वंगू किसिमं हे छ्वयाहःगु दु। नापं च्वनाः चाहिँ थ्व सरसल्लाह यानाः छुं नं जूपति मखु, वय्कःपिन्सं छु छ्वयाहःगु खः, व हे नम्बर जिं जोडे यानाः फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड पिदनागु खः। अले आः थौं धायेमाःगु छु धाःसा, फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड लाःपिं ला लय्ताइ हे जुल, हःपाः सिरपाः काःपिं ला भतिभति लय्ताइ जुइ। तर मकाःपिं चाहिँ निराश चाहिँ जुइ मखु, छाय्धाःसा थुलि याये धइगु हे एक्ट क्यामेराया न्ह्यःने वनेसाथं मनूया गु ख्वाः चेन्ज जुइ व दक्वस्यां स्यू जुइ। मला, सिक्क थाकु चिज खः। व चिज याये फु, छिकपिन्सं याये फु धइगु हे छगू तःधंगु छगू सिरपाःया हिसाबं चाहिँ जिं थुकी कयाच्वना। उकिं चाहिँ सुं नं निराश जुइ म्वाः, दक्वं लय्ताइदीत जिं इनाप यानाच्वना। आः चाहिँ जजपिं स्वम्हसिगु जिं इन्ट्रोडक्सन ला बिया धुन। आः जजमेन्टया बारे वय्कःपिन्त गुलि थाकुल, गुलि अःपुल, छु छु जुल धइगु छुं खँ तयादीत जिं थन झायादीम्ह थौंया जज रामकृष्ण खड्गीजुयात छुं न्ववानादीत जिं इनाप यानाच्वना। सकलसित थन झायादीगुलिं नं। आः न्हाचःनिसें सुरेन्द्रजीं नं भोगेनजीं नं वरिष्ठ, वरिष्ठ धयाच्वंबलय् छिकपिन्सं स्वयाः जि सिक्क बुराम्ह जुइ धयाच्वंगु। अथे मखु, जि नं नकतिनिम्ह हे खः, अथे वरिष्ठ थें नं मखु। प्याखं दय्कूगु खः। प्याखं दय्काः जिगु स्वंगू फिल्म जिं दय्कूगु दु, वया आधारय् प्याखं दय्काः प्याखंयात यक्वस्यां यय्कूगु जुयाः भति बांलाःगु फिल्म दय्केमाः ला थ्व धयाः चाहिँ वरिष्ठ धाःगु जुइ, अथे थें मखु। जिं नं थ्व ख्यलय् सय्काः वयाच्वनाच्वनागु खः। आः जब थ्व जिं नं एक्टिङ याये सः धकाः स्वये धुन चाहिँ, थ्व छकः जजमेन्ट याये माः, जि ला पहिला म्हाः धयाः धाये हे मनय्, छाय्धाःसा जजमेन्ट यायेगु दक्वस्यां अब्जसी कायेगु ज्या नं खः। छाय्धाःसा जिं नं न्हापा न्हापा झी नं ख्यालः कासाय् यक्व भाग काया। म्ये कासाय् भाग काः वना, अले सिरपाः तयेबलय् न्ह्याबलें फुरंग जुइ, सिरपाः मलाःपिन्त चाहिँ जितः धाँधली यात, जितः थय् जुल धइगु चाहिँ न्ह्याबलें दयाच्वनी। उकिं जजमेन्ट याये थें जाःगु दक्वस्यां झीगु टिपिकल भाषां धायेबलय् झुर ज्या थें जाःगु थ्व हे खः। अले थुके चाहिँ लकडाउन इलय् खः, छेँय् च्वनाच्वनीगु खः धयाः चाहिँ, अले जिं न्यन न्यन खः, सु सु दइ ले मेपिं धयाः धाइबलय् ला, अले आरएमजी दइ, अले वया छेँय् ला जि दइ धाइबलय्। का अय्सा ज्यू का म्हाः धयाः खँ नं मन्त। आः थ्व 26 गू मछि दु, 26 गू छगू 4-4 मिनेट, 5-5 मिनेट स्वयेबलय् ला टाइम नं यक्व जुल। थ्वस्यां न्ह्यः थ्व हे इलय् लाक थ्व न्यालाखुला न्ह्यः कीर्तिपुर महानगरपालिकां नं थ्व सर्ट फिल्म धेंधेंबल्लाः याःबलय् उबलय् नं जि निर्णायक टोली छम्ह दु जुयाः चाहिँ उबलय् भति अनुभव गय् जुइ यः, मनूतय् रेस्पोन्स त गय् याना वइ यः, रियाक्सन गय् याना यइ धइगु चिजय् नं भति ग्याःचिकु जुयाः नं म्हाः धाये ला थें चाहिँ जुयाच्वंगु खः। तर अय्सां नेवाःतय् भति फिल्ड खः, नेवाःतय्त झी नेपाल भाषा सनाच्वनापिं इन्करेज ला यायेमाःगु खः धयाः चाहिँ अले जिं म्हाः मधासे स्वया। आः थौं खय्‌सा आरएमजी दुसा वय्कलं नवानादी जुइ। हिसिलाजी दुसा वय्कलं, वय्कः निम्हय्सिनं रिप्रेजेन्ट यानाः जिं नवायेमाःबलय् जितः भति थाना थाकुया जुल। अय्सां नं व गु 26 पति स्वये धुंकाः चाहिँ जिं छकः जक चाहिँ मस्वये। छाय्धाःसा न्हापा जिं नं भाग कयाच्वनाबलय् गुपति चिजत खनाच्वंगु पति अय् मजुइमा। धात्थें जिं नं एक्टिङ याये सः धयाः वःपिं छम्ह कलाकार जुइ धयाः वःपिन्त चाहिँ गुबलें नं नुगः मस्यायेमा धकाः चाहिँ जिगु तर्फं चाहिँ जिं फयांफतले एक एक दक्व स्वयाः हे जिं जजमेन्ट याये कुतः याना। अथे यानाः हिसिलाजीं नं अथे यानादीगु जुइमा, आरएमजीं नं अथे यानादीगु जुइमा। छाय्धाःसा जिपिं स्वम्ह न्हाचः भोगेनजीं धाइथें जिपिं स्वम्ह नापं च्वनागु मखु थ्व। जिमिसं थःपिन्सं स्वयाः थःगु पति क्यापेसिटी अनुसार जिमिसं सय्काच्वनागु हिसाबं, स्यूगु हिसाबं जक जिमिसं नम्बर बीगु याना। आः थुके न्हाचः धाइथें चाहिँ न्यागू क्याटेगोरी, न्यागू सेगमेन्ट वा छगू विधात दु धकाः थ्व नम्बर बीगु गय् याना धकाः वय्कलं फर्म्याट बियादिल। वया आधारय् जिमिसं जजमेन्ट याना। तर थ्व 26 पति भिडियो स्वयेबलय् जि एकदम लय्ताः वःगु चिज नं यक्व दु थुके। छाय्धाःसा जिं नं एक्टिङ याये सः ना। थुके जिं प्यम्ह न्याम्ह खुम्ह कलाकार चाहिँ न्हापा छकः निकः गनं एक्टिङ यानाच्वंपिं नं खना जिं। अले गुगुपिं जि थुलि सक जुल कि गुबलें जिं सोचे मयानापिं मनूतय्सं नं एक्टिङ यानाच्वन थुके, मखु। व स्वयेबलय् ओहो, थथे नं जुइ यः खने, व चाहिँ द एकदम लय्ताः वल। आः कम्पिटिसन खः, हानं कम्पिटिसन धायेबलय् ला जजमेन्ट झीथाय् चाहिँ हानं गय् नं जुइ यः, जि व मनू, जि थ्व मनू, जि थ्व भतिचा नजिक, जि थुइत भतिचा अप्वः नम्बर बीमाः ला धइगु चाहिँ मनूतय् नेचरं चाहिँ व केहेँ क्यनी, व अप्वः जुइ स्वाभाविक हे दु। व न्ह्याथाय् नं जुइ, व न्ह्याथाय् झीथाय् जक मखु, हलिउड, बलिउड दक्वथाय् नं जुइ जुइ व सायद जजमेन्टय्। तर अथे मजुइमा धइगु जिं चाहना जुयाः जिं दक्व चिज स्वया, छम्ह हे म्हमस्यू धइगु पति बराबर याना स्वया, छाय्धाःसा नेपाल भाषा ख्यलय् झी हे जक ला खः। कलाकार नं वये खः, डाइरेक्टर नं वये खः, संगीतकार नं वये खः, म्ये हालीपिं नं वये खः, छखे धाःसा मल्टी ट्यालेन्टेड नं खः नेवाः, तर दक्व चिज यानाच्वनी। खास सयाः याःगु नं मखु, बाध्यतां नेपाल भाषाय् थकायेमाः धकाः यानाच्वंपिं नं दु। वया थुके चाहिँ जजमेन्ट जिं चाहिँ गय् यानाः स्वयाः याना, आरएमजीं गय् यानाः स्वयाः यात, हिसिलाजीं गय् यानाः स्वयाः यात स्यान। व नम्बर आः जिमिसं नं मस्यू, फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड छु लात धकाः मस्यू। न्हाचः छकः सुरेनजीं नं धयादिल, जिं हे वय्कःपिन्त धयागु नं खः, छाय्धाःसा जिं व स्वइबलय् मां थें जाःपिन्सं नं एक्टिङ यानातःगु दु, मस्तय्सं नं एक्टिङ यानातःगु दु। गुबलें थ्व फिल्डय् खये मखंपिं मनूतय्सं नं स्वच्छे मयाक एक्टिङ यानातःगु दु। अले छम्ह निम्ह चाहिँ हानं पहिला एक्टिङ यानातःपिं मनूतय्सं नं एक्टिङ यानातःगु दु। आः थ्व चिज यायेबलय् ला सिरपाः ला जम्मा स्वंगू जक दु खनी। बरु छगू निगू हःपाः अझ जिं ला स्वम्ह स्वम्हय्सित हःपाः बियाब्यु, स्वम्ह स्वम्हय्सित बिसा भतिचा वय्कःपिन्त लिपा नं दइ, अझ एक्टिङ यायेबलय् पलाः तइ धइबलय् चाहिँ आः थ्व टाइम नं एकदम कम जूगु जुल। चाहे जुयाः नं याये, व नसा वय्कलं यानादी धाःगु नं खः। छाय् थ्व डेट फिक्स जुइगु खः, थ्व झीगु प्यन्हु न्यान्हु न्ह्यः तिनि जक खँ जूगु जुयाः चाहिँ व सिरपाः दयेकेमाःगु, नां तयेमाःगु जुयाः चाहिँ मजुया। अय्सां जिगु रिक्वेस्ट हे, जि चाहिँ, आः वय्कःपिन्सं चाहिँ हःपाः निगू बिल, कम उमेर व तःधंगु उमेर धकाः बियादिल। जिं चाहिँ वय्कःपिन्त रिक्वेस्ट यानागु चाहिँ व बांलाःपिं मध्ये थुपिं थुपिं नं बांलाःपिं खः नि, थुमित नं भतिचा इन्करेज यायेमाः धकाः वय्कःपिन्त धया। न्ह्याबलेंसां मस्त नं दु, बुढाबुढीत नं दु, नकतिनिपिं नं दु। न्ह्यागुसां थ्व ज्याझ्वलं चाहिँ छगू मेगु खँ चाहिँ थ्व सिरपाः लाःसां मलाःसां न्हाचः वय्कःपिन्सं धाइसां नेपाल भाषाया टेलिसिरियल सुरेन्द्रजीं हे दय्काच्वनादीगु दु। गुबलें गुबलें जिं नं फिल्म दय्का, आरएमजीं नं यक्व हे ज्या यानाच्वनादी। छिकपिन्त थ्व सिरपाः मलाःसां नं नेपाल भाषा कलाकार ख्यलय् कलाकारत नं एकदमै म्हो दु, एकदमै म्हो दु। छुं ज्या थ्व थुके यानाः छिकपिन्त छगू प्लेटफर्म नं दत। आः गनं वयाः थन एक्टिङ याये न्ह्याः ला धाल कि ला, आः थ्व छगू प्लेटफर्म यानाः जिं नं न्ह्याः धाइ, छिकपिन्त आःसां वल जि। व हे छगू लसताया खँ जिं कया। आः गुलिं नं सिरपाः त्याःपिन्त यक्व यक्व भिन्तुना। सिरपाः त्याकेत ताःमलाःसां छिकपिनि कुतः यानादीगु हे छिकपिनि लागि व सिरपाः खः। छाय्धाःसा छगू आँट यानादिल, जिं नं एक्टिङ याये सः धइगु प्रुफ यानादिल, व छिकपिनि सिरपाः खः। थ्व हे धासें छिकपिं सकलसित हाकनं छकः थ्व ज्याझ्वलय् ब्वति कयादीगुलिं यक्व यक्व सुभाय्। अले सिरपाः त्याःसां त्याकूपिन्त नं मत्याकूपिन्त नं यक्व यक्व भिन्तुना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु, रामकृष्ण खड्गीजुयात। आः पाः वःगु दु, झी थ्व जिं नं एक्टिङ याये सःलय् ब्वति कयादीपिं गुलि नं झी पासापिं दु, वय्कःपिं सकसित दसिपौ लःल्हायेगु ज्याझ्वः दु। उकिया लागि जिं थ्व सुखावती मल्टी प्रोडक्सनया नायः सुरेन्द्र तुलाधरजुयात थन ब्वनाच्वना। आः झी थ्व ज्याझ्वःया दोस्रो चरण धाःसां ज्यू थें, दोस्रो चरण धकाः धइगु छिपिं ब्वति कयादीपिं सकसित जिं नं थ्व एक्टिङ याये सःलय् जिं नं ब्वति कयागु खः धकाः व छगू दसिपौ प्रमाण रूपय् छिकपिन्त छेँय् छेँय् वयेत जीक इमिसं थ्व सुभाय् पौ, दसिपौ छिकपिनि न्ह्यःने बीत्यंगु दु। जिं आः छसिकथं नां कयागु जुइ। छिकपिं थन स्टेजय् वयाः थःगु दसिपौ लःल्हाना कयादीत इनाप यानाच्वना। दकलय् न्हापां कन्टेस्टेन्ट नम्बर 1, अमु शाक्य, अले पलिस्मा शाक्य। यक्व यक्व भिन्तुना दु। पलिस्मा नं अमु। कन्टेस्टेन्ट नम्बर 3, सिमरिक श्रेष्ठ, जमुना महर्जन। वय्कः खः सिमरिक श्रेष्ठ। कन्टेस्टेन्ट नम्बर 6, सबिन रत्न शाक्य, अले समन शाक्य। नं दु। सबिन, अले समन। 7, मोहिद्दिन खान। कन्टेस्टेन्ट नम्बर 8, सजगता मानन्धर। सजगता मानन्धर, कन्टेस्टेन्ट नम्बर 8। कन्टेस्टेन्ट नम्बर 9, बुद्ध महर्जन। थन दी ल्वःमंकूगुलिं लिपा कयादीत इनाप यानाच्वना। कन्टेस्टेन्ट नम्बर 10, कञ्चन प्रजापति। अले कन्टेस्टेन्ट नम्बर 11, विधान तुलाधर व मोहिनी तुलाधर। यक्व यक्व भिन्तुना दु, भिन्तुना दु। वय्कः खः मोहिनी तुलाधर। कन्टेस्टेन्ट नम्बर 12, विमला महर्जन व मिना प्रधान। भिन्तुना दु, विमला महर्जन। यक्व भिन्तुना दु। कन्टेस्टेन्ट नम्बर 14, लक्ष्मी सुवाल। कन्टेस्टेन्ट नम्बर 15, प्रेम माया डंगोल व बिना महर्जन। भिन्तुना दु। कन्टेस्टेन्ट नम्बर 18, क्रिस मानन्धर, सोभिता श्रेष्ठ व सुशान मानन्धर। सोभिता। अले सुशान्त, यक्व यक्व भिन्तुना दु वय्कःपिन्त। कन्टेस्टेन्ट नम्बर 19, सचिन बज्राचार्य, मंगला बज्राचार्य, लुस्वां मानन्धर। कन्टेस्टेन्ट नम्बर 22, रमिला श्रेष्ठ। नम्बर 23, कमला महर्जन, सानुमाया महर्जन, वसुन्धरा महर्जन, अले सनोज महर्जन। यक्व भिन्तुना दु। व धुंकाः सानुमाया महर्जन, वसुन्धरा महर्जन, सनोज महर्जन, सनोज महर्जन। कन्टेस्टेन्ट नम्बर 24, देवकाजी महर्जन। दकलय् लिपा सजना जोशी व चन्दा जोशी। भिन्तुना दु। अले चन्दा जोशी। सकलसित हानं छकः भिन्तुना, दसिबौ काःगुलिं। आः झीगु पाः खः लिच्वः न्यंकेगु। आः चाहिँ पक्का ढुकढुक जुल जुइ का। लिच्वः दकलय् न्हापां जिं थर्डनिसें नां कायेगु जुइ। अले थ्व सिरपाः लःल्हानादीत जिं थन ब्वनाच्वना। आजु नरेश नेवाः, वय्कः राष्ट्रिय नेवाः खलः इजरायलया दुजः खः। कोभिडया कारणं गु झी सचेत जुइमाःगु अवस्थाय् मास्क व पिपिई नं झीगु थ्व गिफ्ट ह्याम्पर रूपय् चाहिँ बीत थन पोर्चुगलपाखें नेवाः न्ह्यलुवा गंगाबहादुर नेमकुलजी झायादीगु दु। वय्कःयात नं जिं स्टेजय् ब्वनाच्वना। थर्ड पोजिसन कायेत ताःलाःम्ह कन्टेस्टेन्ट नम्बर 11, विधान तुलाधर। विधान तुलाधर। वय्कःयात यक्व यक्व भिन्तुना। मोहनी तुलाधर। वय्कःपिं खः कन्टेस्टेन्ट नम्बर 11, विधान तुलाधर व मोहिनी तुलाधर। झी थ्व सिरपाः थ्व अवार्ड जुल। व नाप नापं छगू निगू मेगु नं सिरपाः दु छिपिन्त। छिपिन्त धइगु थ्व त्याकूपिन्त। थ्व सिरपाः चाहिँ नि गुगु थ्व सिरपाःया झीत ग्वाहालि यानादीगु दु। झी थ्व 16 वडा, ललितपुर महानगरपालिका, निर्मल रत्न शाक्यजु, वडा अध्यक्षजु, वय्कःपाखें थ्व खः। नाप नापं झी पोर्चुगलया गंगाबहादुर, पोर्चुगलपाखें झी नेवाः न्ह्यलुवा खः वय्कः। झीगु थ्व नेवाः आन्दोलन जुल, नेवाःतय् हरेक चाहिँ नि समस्या, हरेक चाहिँ नि पीर प्वंकादीम्ह, दुःख प्वंकादीम्ह, ल्वायेत नं तयार, न्ह्याथाय् नं वनादीम्ह, एकदमै सशक्त ज्या यानाच्वनादीम्ह गंगाबहादुर नेमकुलजु। वय्कः चाहिँ नि एकदमै छगू अभियन्ताया रूपय् न्ह्याः वयाच्वनादीगु दु। मेगु सिरपाः दु वय्कःपिन्त, त्याःपिन्त। झी जुजु वेयर्स यलया छगू टी-सर्ट कम्पनी, वय्कःपिन्सं छपा छपा टी-सर्ट नं वय्कःपिन्त लःल्हानादीगु दु। ग्वसाः खलःपाखें अथवा चाहिँ झीगु सुरेन्द्र शाक्यजु, गु ग्वाहालि यानादीगु दु, थ्व पूर्ण सम्पूर्ण झीगु थ्व कासाया ग्वाहालि खः। क्यास नं वय्कःपिन्त लःल्हायेगु थ्व सिरपाः दु। क्यास प्राइज चाहिँ शेखावटी मल्टिप्लेक्स नायः सुरेन्द्र तुलाधरपाखें लःल्हानादीगु दु। क्वछुका हानं छकः ताली, तर येँ लिउ लाःपिं मोहिनी तुलाधर व विधान तुलाधर, यक्व यक्व भिन्तुना दु। आः सेकेन्ड, लिउ सिरपाः। सेकेन्ड प्राइज त्याकेत ताःलाःगु दु कन्टेस्टेन्ट नम्बर 6, सबिन रत्न शाक्य व समन शाक्य। थ्व सिल लःल्हानादीत जिं गोपाल काजी कायस्थ, झी नेपाली व नेवाः संकिपा निर्माता जुइ वय्कः, वय्कः जिं इनाप याये, गोपाल काजी कायस्थजुयात। यक्व यक्व भिन्तुना दु सबिन रत्न शाक्य व समन शाक्यजुयात। यक्व यक्व भिन्तुना। Cash prize. Ganga Bahadur नेमकुलजुयात गिफ्ट लःल्हानादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व भिन्तुना दु। अले यक्व यक्व सुभाय् गंगाजुयात। आः पाः वःगु दु दकलय् न्हाप। फर्स्ट प्राइज, न्हाप सिरपाः। गेस यानादिसँ सुनां? प्राइज दु नि? 3। 3। 27 दये मरु। अले थ्व सिरपाः लःल्हानादीत जिं थन स्टेजय् ब्वनाच्वना। थ्व झी ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 16 या अध्यक्ष निर्मल रत्न शाक्य दाइत। 3, सिमरिक श्रेष्ठ। सिमरिक श्रेष्ठ। एक्ट्रेसयात थ्व जिं नं एक्टिङ याःसा सुखावती मल्टिप्रोडक्सनपाखें ग्वसाः ग्वःगु, लकडाउनया इलय् ग्वसाः ग्वःगु थ्व जिं नं एक्टिङ याःसा धेंधेंबल्लाः कासा न्हापसिम्फा त्याकादीम्ह सिमरिक श्रेष्ठजुयात यक्व यक्व भिन्तुना। खः ला मखु ला सिमरिक ला? भिडियो ला खंपति खः ला मखु ला, स्वये माल। फर्स्ट लभ मखु ला? छु एक्टिङ याःगु, छकूचा ज्ञान क्यनादिसँ का, छकूचा। मैं आत्माराम तुकाराम भिडे। हाँ? आत्माराम, राम राम, नागालि। मेरो मामु, मेरो आमा हस्पिटलमा हुनुहुन्छ। मेरो बाबा पोहोर साल कोरोनाले बित्नुभएको थियो। त्यसैले म यहाँ आएकी हुँ। र मलाई सबैजनाले सहयोग गरिदिनु होला र मेरो मम्मीलाई चाँडै निको होस् भनेर पनि प्रे गरिदिनु होला। धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् दु। वय्कः सिमरिक श्रेष्ठ, जिं नं नकतिनि सिल, दँ नं खास वय्कः मदुनि, फर्स्ट लभ हे मदुनि। जिं नं स्वयागु दु फुक्कं। वय्कःपिं चाहिँ नि थ्व कासाय् ब्वति काःगु चाहिँ नि छगू मां हस्पिटलय् लानाच्वनीबलय्, मचा चाहिँ नि हस्पिटल पिने पियाच्वनी, उकिया छगू वेदना, थःम्हं न्ववानाच्वंगु खः। एकदमै जिं नं उबलय् व स्वस्वं स्वस्वं भतिचा झी अथे ख्वय्के खिके जुइ, थुमित ख्वये मास्ति नि, न्हिके जुइ, थुमित न्हिने मास्ति अथे। उबलय् भतिचा, छुं भतिचा ख्वय्के थें नं यानादीगु खः। वय्कः फर्स्ट यानादिल, यक्व सुभाय् दु। वय्कलं धयादिल कि आमा हस्पिटलमा, बाबा बित्नुभयो, म यहाँ त्यसै बेला आएको रहेन। आः वय्कलं चाहिँ नि थ्व सिरपाः कायेत झायादीगु खनी, सिरपाः बिया छ्वयाबी का। का यक्व यक्व भिन्तुना दु। सिमरिक श्रेष्ठजुयात न्हापसिरपाः धेंधेंबल्लाः कासा न्हापसिरपाः त्याकेत ताःलानादीगुलिं। हातय् मुने थें च्वं रुपेन। यक्व यक्व भिन्तुना। ए, सिमरिक अब रुपेन खनी, व नं नकतिनि सिल का नि। सिमरिक रुपेन उपाय् मछिं धुंकाः म्ह्याय् बेक्र सिया मस्यू का। छेँय् च्वंम्ह पिने च्वंम्ह। हँ? ए। अथे रुपेन थाकुवा धाःसा छिकपिन्सं म्हसी धुंकल जुइ, म्हस्यू खः? म्हस्यू ला? झीगु नेवाः संकिपाया सुपरस्टार। सुपरस्टार थुकिं नं सुपरस्टार खः, थुकिं नं मानिक। आः रुपेन थाकुवाया जिं थन पलख सःतूगु कारण छु धाःसा, रुपेनया म्ह्याय् खनी, आः जिमि मचाबलय् नापलाःगु खः, आः थौं खास चाहिँ नि जि रुपेनया म्ह्याय् धकाः उलि जुयाच्वंगु खः, न्हाचः जिं न्यना। वय्कः म्ह्याय्‌यात चाहिँ नि कलाकार फिल्डय् छ्वयादिल, थौं पुरस्कार त्याकादिल, व बांलाः हे जुल। छिकपिनि म्ह्याय् फर्स्ट लाःगु जुल, जिं नं एक्टिङ याःसालय्, उकिं नं उकिं भिन्तुना। भचा क्यास ब्यूगु दु, व क्यास चाहिँ नि उकी थप यानाः मचायात भचा प्रोत्साहन बीबलय्। उकिं सुभाय्। खास थ्व धेंधेंबल्लाः कासा प्राइज चाहिँ फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड जक खः। तर झी जज न्हाचः धयादीगु सुरेन्द्र, जज रामकृष्ण खड्गीपाखें विशेष जोड यानाः उलि मगाः, हःपाः सिरपाः नं तयेमाः धइगु हिसाबं चाहिँ, वय्कलं गु सुझाव बियादिल, वय्कःयात जिमिसं नाला कयाः थौं निगू हःपाः सिरपाः नं थ्वयागु दु। न्हाचः सुरेन्द्रं धयादीधुंकल, दकलय् क्वकालिम्ह व दकलय् थकालिम्ह। थुके द नां ब्यूगुलिं दकलय् क्वकालिम्ह सःते जिं पहिला। अले थ्व सिरपाः लःल्हानादीत जिं थ्व वरिष्ठ सिने पत्रकार झी नांजाःम्ह विजयरत्न तुलाधर, असंबरे, विजयरत्न असंबरे दाइ थन ब्वनाच्वना। क्वकालिम्ह ब्वतिमि खः सजगता मानन्धर, वय्कः 8 वर्ष धयादीगु दु। सजगता मानन्धर, व थ्व छगू हःपाः सिरपाः खः, चिट खः, अबलय् न्वंसे थुगु एक्टिङ याःगु कुतः यानादीगु कथं हःपाः सिरपाः वय्कःयात लाःगु दु। सजगता मानन्धर, यक्व यक्व भिन्तुना दु सजगता। यक्व यक्व भिन्तुना सजगता मानन्धर। लिपा लिपा हानं कुतः यानादिसँ नि। थ्व हःपाः सिरपाः कथं मिना प्रधान, वय्कः इज 60 वर्ष धयादीगु दु, मिना प्रधान जु। यक्व यक्व भिन्तुना दु मिना प्रधान जुयात। गंगाजुपाखें नं गिफ्ट ह्याम्पर, थ्व कोभिड नाप ल्वायेगु गिफ्ट ह्याम्पर। यक्व यक्व भिन्तुना दु मिना प्रधान जुयात। सेकेन्ड, थर्ड हःपाः बाहेक, उके मध्ये बाहेक दकलय् बांलाःम्ह मिजं कलाकार व दकलय् बांलाःम्ह मिसा कलाकार। बेस्ट एक्टर, जिं थ्व जिं नं एक्टिङ याये सःया जज निर्णायक रामकृष्ण खड्गी जुयात थन ब्वनाच्वना। थ्व दकलय् बांलाःम्ह मिजं कलाकार सिरपाः त्याकेत ताःलाःगु दु कन्टेस्टेन्ट नम्बर 1, अमु शाक्य। अमु शाक्य। यक्व यक्व भिन्तुना दु अमु शाक्य जुयात। अर्को पनि भाइ छ। का यक्व यक्व भिन्तुना अमु शाक्य। दकलय् बांलाःम्ह मिसा कलाकार। बीदँ दक्वसिनं बी मास्ति वः, तर आः धेंधें बल्लाः कासा ला, फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड हःपाः सिरपाः बाहेक मेगु तये फइ मखु। दकलय् बांलाःम्ह मिसा कलाकार प्राइज त्याकेत ताःलाःगु दु कन्टेस्टेन्ट नम्बर 2, कृष्ण शोभा उल्लाक। भिन्तुना दु। दकलय् बांलाःम्ह मिसा कलाकारया सिरपाः त्याकेत ताःलानादीम्ह कृष्ण शोभा उल्लाक जुयात। क्यास प्राइज सुरेन्द्र तुलाधरपाखें, टी-सर्ट नील शाक्यपाखें, जुजु वेयर्सपाखें नील शाक्य ल्हातं, अले थ्व गिफ्ट ह्याम्पर गंगाबहादुर निम्कुल पोर्चुगलपाखें। थ्व सिरपाः बी धुंकाः छगू मेगु ज्याझ्वः छिपिं अझ थौं जिं मू पाहां नं मरु, सुइतं खाना नं क्वखाये मकाय्कू, आसन ग्रहण नं मयाः, 1 घण्टाक पीकल, च्याब्रुंकल, ज्याझ्वः सुरु यायेत छु याये त्यं, छु याये त्यं, जि भतिचा अजू नं जुयाच्वन जि। झीगु नेवाःतय् मू पाहां मदय्क त्वाः दुगु मच्याकं झीगु ज्याझ्वः न्ह्याइ मखु, झीसं नं न्ह्याके मखु। अन मतलब अन्त याये मखु। आः झी वनेत्यनागु दु, थ्व ज्याझ्वलय् झी थन हे, झी थवंथवय् थ्व दथुइ च्वनाच्वनादीपिं मध्ये झी छम्हेसित मू पाहांया रूपय् सःतेत्यनागु दु। थ्व आःया थ्व दोस्रो चरणया, तेस्रो चरण धाःसां ज्यू। फर्स्टय् झी न्हाचः च्याजितुना, अन वयाः झी थ्व आः सिरपाः कयाः तेस्रो चरणया ज्याझ्वलय् झीसं छम्ह मू पाहां छिकपिनिपाखें ल्ययात्यनागु दु। वय्कःया ल्हातं झीत ग्वाहालि यानादीपिं पत्रकार पासापिं सकसितं वय्कःसं झीत खाना क्वखाय्काः वःपिन्त थन झीत ग्वाहालि यानादीपिन्त थ्व सिरपाः, मतलब दसि पौ लःल्हानाः वय्कःया ल्हातं लःल्हाइ। अथे तुं मेगु छगू ज्याझ्वः यायेत्यनागु दु। व मेगु छगू ज्याझ्वः सिबें नं झीसं चाहिँ छगू मू छगू छु यायेमाःगु धाःसा थ्वया लागि जिं भतिचा बिचाः याना, सहलह नं यक्व याना। छगू छु धकाः धाःसा नेवाः ख्यलय् नेवाः संकिपा झी म्हिता वयाच्वना। जस्तै जि थःगु खँ ल्हाये खःसा थ्व नेवाः संकिपा ख्यलय् 25-30 वर्ष दयेधुंकल। जिमि दबू प्याखनंनिसें वं थौं तक सञ्चरण जूगु दु। अभिनय यायेगु हे जिमित शौखिन रूपय् जिमि दबू प्याखं म्हिता वया, प्याखं म्हिता वया, प्याखं दय्का वया, प्याखं क्यनाच्वना, थौं तक यानाच्वनागु दु। थौं थ्व ज्याझ्वः नं झीगु अभिनय सम्बन्धी, प्याखं सम्बन्धी ज्याझ्वः खः। अय्जुयाः जितः छगू सल्लाह सुझाव झी खास चाहिँ झी सुरेन्द्र शाक्यजु, गु झी थ्व ज्याझ्वःया मू प्रायोजक रूपय् झीत ग्वाहालि यानादीगु खः। वय्कलं छगू सुझाव छु बियादिल धाःसा, छिमिसं उलिमछि ज्याझ्वः याये धुंकल, उलिमछि प्याखं दय्काच्वंगु दु, उलिमछि चाहिँ नेवाः प्याखं, नेवाः प्याखं दय्काच्वंगु दु। थ्व हानं थ्व नेवाः जिं नं एक्टिङ याये सः धकाः चाहिँ इंग्लिश वर्ड कयाः चाहिँ च्वं। झीगु नेवाः शब्दयात छाय् झीसं छिं मछाले हो? छाय् झीसं नेवाः शब्द मछाले हो? नेवाः शब्द छगू मदु ला धकाः धयादिल। आः झीगु एक्टिङयात इंग्लिश भाषां एक्टिङ धाइगु थ्व गु चाहिँ झीसं यानाच्वनागु खः। आः थुइत चाहिँ नि खँय् भाषां अभिनय धाइगु खँय् भाषां। आः झीगु नेवाः भाषां धायेगु चाहिँ नि खास दये मरु। अथवा चाहिँ नि झीसं नेवाः भाषां चाहिँ नि प्रचलन धयाच्वनागु मरु। अले थ्व कारणं यानाः नेवाः भाषां अभिनययात अथवा एक्टिङयात छु धाइ धकाः चाहिँ नि जिं फेसबुकय् न्ह्यसः थ्व असिनं तयागु खः। अले व तयाबलय् गुम्हेसिया चाहिँ नि यक्व हे चाहिँ नि सुझावत वल। व वःबलय् चाहिँ नेवाः भाषां नं छुं धाइ दु खनी। झीगु थ्व अभिनय, एक्टिङयात झीगु नेवाः भाषां नं शब्द दु खनी, तर व शब्दयात झीसं छ्यले मफयाच्वंगु अथवा चाहिँ ठ्याक्क चाहिँ थ्व हे शब्द धकाः मतसे झीसं वयाच्वनागु खनी। अय्जुयाः थौंया ज्याझ्वलय् थ्व जिं नं एक्टिङ याये सः धकाः थौं याना, मखु ला। थ्व एक्टिङ सम्बन्धी, अभिनय सम्बन्धी उके माथि हानं झी नेवाः प्याखं दय्काच्वनापिं झीपिं कलाकार, निर्देशक, रामकृष्ण थें जाःम्ह निर्देशक दु, थन जि विजय दाइ थें जाःम्ह वरिष्ठ सिने पत्रकार डाइरेक्टर दु, गोपाल दाइ थें जाःपिं दु। अले थन यक्व हे चाहिँ झी प्याखंलिसे सम्बन्धित यक्व ज्या यानाच्वंपिं दु। जिं थौं छगू औपचारिक रूपं ज्यूसां मज्यूसां, मेपिन्त यःसां मयःसां, न्ह्याःसां म्हाःसां झीसं थ्व अभिनययात, एक्टिङयात छगू नेवाः खँग्वः बियु, नेवाः नामकरण यायेगु छगू ज्याझ्वः यायेत्यंगु दु। व ज्याझ्वः नं थौंया मू पाँय् ल्हातं उद्घाटन जुइ। थन जिमिसं व मखमलया कापः त्वपुना तयागु दु, व नांयात। वय्कलं व मखमलया कापः त्वपुइ धुंकाः थौंनिसें झीसं एक्टिङ झीसं धाये, अथवा अभिनय नं धाये, तर झीसं नेवाः भाषां धायेबलय् थौंनिसें, आः लिपानिसें धायेमाल का, लिपायापट्टि पालय् थ्व ज्याझ्वः यायेबलय् जिं नं एक्टिङ याये सः मखु कि, जिं नं व नेवाः खँग्वः याये सः अथवा छु पिहां वइ खः, व याये सः धकाः वनी जुइ। उकथं झीगु थ्व नेवाः शब्दयात झीसं म्वाका वनी। आः छाय् कि प्याखंलिसे सम्बन्धित छगू शब्द, अय् फुक्कसिया राय कथं छगू नां तयागु दु। व नांयात थौंया मू पाजुं उलेज्या यानादी, उलेज्या याये धुंकाः थौंनिसें झीसं चाहिँ नि व शब्द छ्यला वने, थन छगू चाहिँ नि ऐतिहासिक जुइ फु। न्ह्यःने जिं नं एक्टिङ याये सः, आः तक एक्टिङ याये सः जुजुं दु। लिपा वय्कलं ल्हातं थ्व पुइके धुंकाः चेन्ज जुइ। छिकपिन्सं साथ बियादिसँ। थौंया मू पाँयात जोरदार तालिं लसकुस यानादिसँ। थौंया मू पाँ खः। थौं झीसं गु ज्याझ्वः यानाच्वना, जिं नं एक्टिङ याये सः या दकलय् बांलाःगु अथवा न्हापा सिरपाः त्याकादीम्ह सिमरिक श्रेष्ठजु। सिमरिक श्रेष्ठजु थौंया ज्याझ्वःया मू पाँ खः। वय्कःया ल्हातं थौंया औपचारिक ज्याझ्वः न्ह्याजुइ। लसकुस दु सिमरिक श्रेष्ठजु ज्याझ्वःया मू पाँयात। झीगु थौंया कासा जिं नं एक्टिङ याये सःया न्हापा सिरपाः त्याकादीम्ह सिमरिक श्रेष्ठजु। छाय्धाःसा थौं वय्कः छम्ह सेलिब्रिटी जूगु जुल थौंनिसें। आः थ्व फर्स्ट सिरपाः त्याकेगु धइगु चिधंगु खँ नं मखु, तःधंगु छगू चाहिँ नि एकदमै हिमाल सगरमाथा गःगु बराबर खः वय्कःया लागि, झीगु लागि नं। अझ वसपोलं ततःधंगु ज्या याःगु बराबर खः। छगू चाहिँ थ्व कासाय् फर्स्ट लाःगु तःधंगु ज्या, तःधंगु ज्या याःम्हसित सम्मान यायेमाः। यक्व यक्व सुभाय् दु सिमरिक श्रेष्ठजुयात, वय्कःयात लसकुस याये दु। आः वय्कःया ल्हातं झीसं चाहिँ नि औपचारिक रूपं ज्याझ्वः वने, दकलय् न्हापां त्वाःदेवा ज्याकुथिया पाखें वने, अनं लिपा झीत ग्वाहालि यानादीपिन्त वय्कलं सम्मान यानादी। सिमरिक श्रेष्ठजुपाखें त्वाःदेवा ज्याकुथिया थौंया ज्याझ्वः उद्घाटन जूगु दु। मू पाँया आसन ग्रहण जुइत्यंगु दु। थन सुखावती मल्टी प्रोडक्सनया थ्व बिचाः खः। वय्कःपाखें, मू पाँ सिमरिक श्रेष्ठजुपाखें दसि पौ लःल्हायेगु, सुभाय् पौ लःल्हायेगु ज्याझ्वःपाखें वने। झी मू पाँयात मतिना झी। वय्कः थौंया ज्याझ्वलय् मू पाँ जुयादीगु यक्व यक्व सुभाय् दु। झी निर्मल रत्न शाक्यजुयात सुभाय् पौ लःल्हायेपाखें वने। यल महानगरपालिकाया 16 वडाया अध्यक्ष निर्मल रत्न शाक्यजुयात थ्व हनापौ। थ्व सुभाय् पौ। पोर्चुगलया नेवाः न्ह्यलुवा, पोर्चुगलंनिसें झायादीम्ह, पोर्चुगलय् च्वनाच्वनादीम्ह गंगाबहादुर नेमकुलजुयात थ्व सुभाय् पौ लःल्हानाच्वना। आः अथे तुं झीत ग्वाहालि यानादीगु न्हाचः जिं नां काये धुन, धाये नं जिं छिन। इजरायल, राष्ट्रिय नेवाः खलः इजरायलपाखें झीत 15 तोः तकया नगद ग्वाहालि यानादीगु खः, थ्व प्रोग्रामया थ्व ज्याझ्वःया लागि। राष्ट्रिय नेवाः खलः इजरायलया पासा नरेश नेवाःजुयात ब्वनाच्वना। मिडिया पासापिन्त जिं ब्वना। थ्व ज्याझ्वःया निंतिं प्रचार प्रसारय् ग्वाहालि यानाच्वनादीपिं, अले थ्व ज्याझ्वःया थ्व किसिमं यानादीपिं पासापिन्त जिं सःताच्वनागु दु। दकलय् न्हापां झीगु नाइस टेलिभिजनय् झीगु सः ज्याझ्वः वयाच्वंगु दु, वयाच्वंगु दु। एकदमै लोकंह्वाःगु ह्वानाच्वंगु दु। विजय रत्न तुलाधरजुयात जिं थ्व ब्वनाच्वना। वय्कः झीगु सः ज्याझ्वःया अध्यक्ष वःगु खः। थ्व ज्याझ्वःयात बांलाक प्रचार प्रसार यानादीगु इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। विजय मेम्ह दु। झीगु अनलाइनपाखें अनलाइन न्युज दय्काः झीत ग्वाहालि यानाच्वंगु, प्रचार प्रसार यानादीम्ह विराज काजी राजोपाध्याय, समाचार डेस्क। राजोपाध्यायजुयात समाचार डेस्क। थथे वय्कःयात मेगु छगू नं सुभाय् पौ ल्हानाच्वना। वय्कलं समाचार डेस्क लिसें झीगु सः.com या अनलाइन नं न्ह्यज्यानादीगु दु। झीगु सः.com या पाखें नं वय्कःयात इनाप यानाच्वना। झीगु थ्व नेवाः टेलिभिजनय् एकदमै लोकंह्वानाच्वंगु, एकदमै पपुलर जुयाच्वंगु नेवाः एचडी टेलिभिजनया झी पासा नवीन जोशीजुयात ब्वनाच्वना। झीगु एचडी टिभी थौंकन्हय् न्हू न्हूगु ज्याझ्वः हयाः, न्हू न्हूगु प्रोग्राम हयाः, लोकंह्वाःगु ति, छगू लोकंह्वाःगु ति वातावरण लोकंह्वानाच्वंगु दु। 24 घण्टा थ्व सुभाय् पौ नं वय्कःयात लःल्हानागु दु। 24 घण्टा झीगु ति थ्व अनलाइन, थ्व नेवाः एचडी टिभी नं प्रसारण जुयाच्वंगु दु। छिकपिन्सं नेवाः ज्याझ्वलय् बांबांलाःगु म्ये, थज्याःगु थ्व ज्याझ्वः, अथवा मेमेगु फुक्कं ज्याझ्वःया गतिविधि स्वयादीत नं इनाप दु। इमेज च्यानलया पासा देवेन्द्र महर्जनजु, थन जिं ब्वनाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु इमेज च्यानलय् दु नेपालया छगू ऐतिहासिक टेलिश्रृंखला ख्वताबजि। ख्वताबजि जिमिसं थौं खँ ल्हायेबलय् झन्डै 850 ब्व, 850 ब्व थ्यंगु, 850 भाग थ्यंगु दु। थुकिया कन्टिन्यू निरन्तर जुयाच्वंगु दु। हरेक बुधबार बहनी 9:30 बजे वयाच्वंगु दु। अय्‌जुयाः थ्व ज्याझ्वःया ति नं बांलाक वय्‌कःपिन्सं चाहिँ नि कभर यानाच्वनादीगु दु। इमेज च्यानलयात नं थ्व दसि पौ लःल्हानाच्वना। एकदम सुभाय्। आः थ्व एवार्ड जिं बियाच्वना, गु छिकपिन्सं सिरपाः कयादिल, न्हापा ल्यू, लियां ल्यू, हःपाः, बांलाः मिजं, बांलाः मिसाया नम्बर बी, एकदमै जजमेन्ट याये थाकु। थन स्वम्ह जजपिन्त सम्मान यायेगु ज्याझ्वः खः, सम्मान यानादीगु थ्व सुभाय् पौ लःल्हायेगु। वय्‌कःपिं निम्ह थन थ्यंके मदी, छम्ह पिसिआर, आरएम नगर मिजु थौं पिसिआर टेस्टया कारणं झाये मफुत। अले हिसिला महर्जनजु थौं सुटिङ दुगु कारणं झाये मफुत। वय्‌कःपिनि प्रतिनिधि कथं रामकृष्ण खड्गीजु, झी पटाचार्य निर्देशक, नेपाल भाषाया छम्ह लोकंह्वाःम्ह वरिष्ठ डाइरेक्टर, निर्देशक भाजु, वय्‌कःयात जिं ब्वनाच्वना। छिकपिं सकसियापाखें छगू जोरदार ताली थानाः वय्‌कःयात स्वागत याना। थौंया ज्याझ्वःया न्हापा सिरपाः त्याकादीम्ह लिसें थौंया ज्याझ्वःया मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुयात यक्व यक्व सुभाय् दु। आः जिं धइकथं छगू ऐतिहासिक ज्याझ्वःपाखे वने ज्याझ्वः, उगु ज्याझ्वःया उलेज्या आम थन न्ह्यःने तक हयादीत इनाप दु। छगू नां ब्यूगु दु, व नां थौंनिसें झीसं चाहिँ नि प्रचार यायेगु जुइ। व नांयात झीसं छ्यला वनेगु जुइ। सुरुवात जिमिसं यानागु दु, छिकपिन्सं नं छ्यलादिसँ। जिं न्हाचः नं धाये धुन, थ्व खँग्वः वने धुंकाः आः झीसं जिं नं एक्टिङ याये सः अथवा जिं नं अभिनय याये सः मखु, जिं नं थ्व नेवाः खँग्वः याये सः अथवा जिं थ्व खँग्वलय् पिहां वये सः जुइ। छि, रेडी, नसि, स्व, पि। झी थ्व एक्टिङ, अभिनययात नेवाः शब्द बिया वनेगु छगू कुतः, झीसं छगू कुतः यानागु खः। व कुतः यायेगु झ्वलय् शब्द पिहां वःगु दु, प्याखं पहः। प्याखं पहः धकाः झीसं नां बिया। आः थौंनिसें झीसं अभिनययात, एक्टिङयात प्याखं पहः धकाः धयावनी। व प्याखं पहः यानागु दु। यक्व यक्व सुभाय् दु उपस्थित सकसितं, मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुयात। थ्व प्याखं पहः, अले थौं ज्याझ्वःया बारे छत्वाःचा खँ विजयरत्न तुलाधरजुपाखें। ज्वजलपा सकसितं। थन झायादीपिं सकल प्याखं यःमि, कला यःमि, संगीत यःमि पासापिन्त चाहिँ ज्वजलपा यानाच्वना। थौं झी धात्थें छगू कथंया ऐतिहासिक मोडय्, ऐतिहासिक इलय् झी थन उपस्थित जुयाच्वना। छम्ह प्याखनय् दुबिनाच्वनाम्ह, छम्ह ब्वनामिया ल्याखं, छम्ह पुलांम्ह ब्वनामि, 35 दँ न्ह्यःनिसें प्याखंया बारे अध्ययन यानाच्वनाम्ह, संकिपाया बारे अध्ययन यानाच्वनाम्ह छम्ह ब्वनामिया हैसियतं चाहिँ थौं थन दने खनाः चाहिँ जिगु नुगः गुलि लसतां जाः, व जिके वर्णन यायेगु खँग्वः मदु। थौंसिबें 25 दँ न्ह्यः नेपाल भाषा एफएम, गुडनाइट एफएमय् नेपाल भाषा एफएम न्ह्याकाबलय् व एफएमया संस्थापक दुजः जूगु नातां चाहिँ व इलय् चाहिँ झीसं ज्वजलपा धाःपति खँग्वःयात चाहिँ छ्यला। खय्‌त ज्वजलपा खँग्वः पुलांगु खँग्वः खः, तर छ्यलाबलय् मवये धुंकूगु खँग्वः। व छ्यलाबलय् अप्वःसिनं गुम्हस्यां गय् यानाः उच्चारण यात, गुम्हस्यां गय् यानाः उच्चारण यात, गुम्हस्यां चाहिँ थ्व खँग्वः चले जुइ ला धाल। तर आः वयाः चाहिँ ज्वजलपा झीगु म्हसीका जुयावःगु दु। सुरुइ थाकुइ फु, सुरुइ झीत मछिने फु। तर थौं वयाः म्हसीका जू थें तुं थ्व प्याखं पहःगु थौं खँग्वःया थौं झीसं जग स्वना, थौं झीसं थ्व खँग्वःया पुवाचा पिया। थ्व कन्हय् वनाः तःमागु वांबाः जुयावइतिनि। थ्व झीगु म्हसीका जुयावइतिनि। झीसं एक्टिङ अथवा अभिनय मखसे प्याखं पहः धायेगु चाहिँ चलन न्ह्याकायंकेमाः। थ्व विषयस चाहिँ झी सुरेन्द्र तुलाधरजुलिसे यक्व छलफल नं जुल। फेसबुकय् नं लिसः वल, झीसं नं सल्लाह यात। थीथी खँग्वलय् चाहिँ दुवाला। तर दक्व खँग्वलय् दुवाले धुंकाः चाहिँ थ्व प्याखं पहः चाहिँ पाय्‌छिगु खँग्वः थें चाल। चिन, थें चाल। गुम्हस्यां त्वःचिनीगु छगू थाय् चाहिँ अभिनय खः। तर त्वःचिनीगु जक खँग्वलं चाहिँ व अभिनय, व प्याखंयात चाहिँ म्हसीका मबिल। व प्याखं पहः धायेबलय् चाहिँ प्याखं नं वल, व पहः नं वल। व न्यासः पहः, झीसं धायेबलय् न्यासः पहः धया, तंकालि पहः। व दक्व पहःयात चाहिँ झीसं प्याखं पहःपाखें कःघानाः थौं थ्व शब्द चाहिँ थन छिकपिनि न्ह्यःने चाहिँ थथे पिहां वल। थ्व शब्दयात चाहिँ झीसं फयांफक्व छ्यला वने। थुइत चाहिँ झीसं आः थौं ज्वजलपा गय् झीगु म्हसीका जुल, अथें तुं थ्व प्याखं पहः नं म्हसीका जुइ धइगु आशा काये, भलसा काये। अथें तुं थ्व जिं नं एक्टिङ याये सः, अथवा जिं नं प्याखं पहः याये सः, गु थौं कासा जुल। थ्व कासाय् छिकपिं दक्वसिनं ब्वति कयादिल। ब्वति काये वास्तवय् छगू तःधंगु चिज खः। सुरुइ झीसं चाहिँ व ब्वति काये न्ह्याः म्हाः, याये काये ला मकाये ला, कयाः छु याये? सिपा लाइ ला मलाइ ला, बांलाइ ला बांमलाइ ला, मनय् मनय् नुगलय् नुगलय् वाला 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 मेगु चिज। तर सिपाय् जक कायेगु नं तःधंगु चिज मखु, न्हापाय् लायेगु नं तःधंगु चिज मखु, लिउ लायेगु नं तःधंगु चिज मखु, ब्वति कायेगु तःधंगु चिज खः। ब्वति कायेगु कुतः यानादीमाः। सगरमाथाय् गयेगु छगू सुयां इच्छा दुसा सगरमाथाय् थौं हे च्वय् थ्यंके धकाः च्वय् थ्यंके फइ मखु। सगरमाथाय् गयेत माःगु चाहिँ ट्रेनिङ त कायेमाल। सगरमाथाय् गये कथंया चाहिँ न्यासि पलाः त न्ह्याकेमाल। अले जक च्वय् थ्यनी। थौं हे सगरमाथाय् गये, थौं हे काय् च्वय् थ्यंके धकाः नं मजिल। अथवा चाहिँ जिं स्विमिङ याये मसः तर चाहिँ पुखुलिइ पलाः तये मखु, अथवा लखय् पलाः तये मखु धाये मजिल। लखय् पलाः मतय्क स्विमिङ याये सइ मखु। उकिं छिकपिन्सं यानादीगु एक्टिङ थौं गु कासाय् ब्वति कयादिल। व कासामिपिं सकल पासापिन्त चाहिँ यक्व यक्व हे भिंतुना दु। छिकपिं सुनां सुनां सिरपाः त्याकादिल, वय्कःपिन्त चाहिँ मुरी मुरी भिंतुना दु। अले सिरपाः त्याका मफुपिं पासापिन्त उसे डबल मुरी भिंतुना दु। छाय्धाःसा छिकपिनिगु हे कुतः कथं ला वय्कःपिन्सं सिरपाः त्याकल। छिकपिन्सं साथ मब्यूगु खःसा ला वय्कःपिन्सं सिरपाः त्याके फइ मखु। उकिं छिकपिनिगु साथयात चाहिँ जिं तसकं हे च्वछायाच्वना। छिकपिनिगु पलाः सदा सर्वदा न्ह्याबलें सदां सदां चाहिँ ताःलानाच्वनेमा। झी नेवाः संकिपा ख्यः, नेवाः कलाकारिता ख्यः, नेवाः संगीत ख्यः न्हियान्हिथं तब्या जुयावनेमा। अय् आशिका यानाः छिकपिं सकलसित भिंतुना देछानाच्वना। छिकपिं सकसित जय जुइमा। थ्व संकिपा ख्यः, थ्व कलाकारिता ख्यःया सदां सदां जय जुइमा। जय मांभाय्, जय संकिपा ख्यः। अभिनय धइगु छु धाःबलय् पहः कायेगु धइगु धाइगु दु। अले हानं छगू भ्वं कायेगु नं धाइगु दु। अले भ्वं कायेगु धइगु सिबें नं पहः कायेगु धइगु फ्रेज मिले जू। झी विजय दाइनं न्यना। खः, पहः थें जू धकाः। आः थ्व पहः धकाः धइगु झीसं अभिनय यायेगु छुकिया लागि, प्याखंया लागि, मनोरञ्जनया लागि खः। मेगु छुकिया लागि मखु। पहः अभिनय यायेगु धइगु हे फिल्मया लागि। एक्टिङ यानाच्वंगु, नेवाः प्याखं यानाच्वंगु, हरेक यानाच्वंगु, थ्व अभिनय खः। गुबलें जिपिं पुलिस जुइ, गुबलें डाक्टर जुइ, गुबलें चाहिँ आः जस्तै भोइमानर फुल जुयावंगु, धात्थें खुन्हु मखु, आः जिं खुन्हु व हे झीसं चाहिँ नि मेपिनिगु अभिनय यायेगु। जस्तै जि तंका जिं विजय दाइया अभिनय यायेगु। जिं थन झी मन्जिल भाइया अभिनय यायेगु, रुक्मिणीया अभिनय यायेगु। हाःपिं हालाच्वनी, याःपिं यानाच्वनी, तर झीसं चाहिँ नि यानावनेमाः धइगु सोचं थ्व एक्टिङ अभिनययात प्याखं पहः ब्यूगु दु। आः थौंनिसें झीगु नं नेवाः शब्द छगू दत। आः लिपा पालय् हाकनं जिमिसं कासा यायेबलय् जिं नं प्याखं पहः याये सः जुइ। जिं नं प्याखं पहः धइगु, जिं नं एक्टिङ अभिनय खः। छिमिसं जिं नं प्याखं पहः धकाः नि। थुकथं प्याखं पहःया छगू नामकरण याना। निर्मल रत्न शाक्यजु हरेक झीगु ज्याझ्वलय् वय्कलं छम्ह कलाकार खः, वरिष्ठ म्ये च्वयादीम्ह। थौंकन्हय् झीगु यल महानगरपालिकाया 16 वडाया छम्ह अज्याःम्ह अध्यक्ष खः कि वय्कलं थुलि तीव्र गतिं चाहिँ नि विकास यानाच्वंगु दु। हरेक 16 वडाया हरेक कुनाय्, हरेक त्वालय्, हरेक बहालय् चुकय् चाहिँ नि अप्पा लायेगु जुल कि, मदत यायेगु जुल कि, आः नागबहालय् स्वःगु धाःसा नं अन युरोप थें जुइ मल, म्हिगः स्वयाः जि गजब का। युरोपया थें छगू, मतलब चाहिँ नि नागबहालय् थें छगू चाहिँ नि उद्यान, झीगु चाहिँ नि बगैँचा धाइ, पार्क निर्माण याःगु दु। हनेबहःम्ह थ्व ग्वसाः खलः सुखावती प्रोडक्सनया नायः, थ्व सभाया नायः सुरेन्द्र तुलाधरजु। थौंया मू पाः, जिं नं प्याखं पहः याये सःया विजेता बहिनी, सिमरिक बहिनी, झी अभिनय क्षेत्र अथवा फिल्म क्षेत्र धायेमाल, उकी वरिष्ठ डाइरेक्टर झी विजय दाइ, अन रामकृष्ण, डाइरेक्टर रामकृष्ण खड्गी लगायत, थन गीतकार जुपिं नं दु, वीर शाक्य लगायत, अन थन कलाकार दाजुकिजा तताकेहेँपिं, नाप नापं चाहिँ थ्व जिं नं प्याखं पहः याये सः धायेमाल ला, थौंनिसें प्याखं पहः याये सःलय् ब्वति कयादीपिं किजापिं, बहिनीपिं, दिदीपिं, दाजुपिं सकसित ज्वजलपा, नमस्ते। सुखावती मल्टी प्रोडक्सन धायेबलय् कलाकार क्षेत्रय् कलाकारतय् लागि हित उत्थानया लागि याना वयाच्वंगु विभिन्न ज्याझ्वः झीसं सियाच्वंगु दु। फिल्म दय्‌के, फिल्म निर्माणनिसें कयाः विभिन्न कलाकार सांगीतिक क्षेत्रय् नाप नापं थ्व एक्टिङ क्षेत्रय् नं ज्या याना वयाच्वंगु झीसं स्यू। थ्वया न्ह्यः छगू म्ये कम्पिटिसन जूगु जुल। माया रत्न म्ये कम्पिटिसन याःबलय् व लकडाउन टाइमय् छगू कलाकार पिजुइगु ल्यय्‌गु कथं चाहिँ माया रत्न कम्पिटिसन जूगु जुल। व कम्पिटिसनय् नं यक्व हे झी गायक किजापिं धायेमाल, न्हूपिं प्रतिभावान झी कलाकार पिज्वःगु जुल। व प्रतिभावान कलाकारपिन्त उबलय् छगू सिरपाः कथं थथे ज्याझ्वः यानाः वय्‌कःपिन्त म्ये म्युजिक भिडियोया सिरपाः कथं देछायेगु ज्याझ्वः खः। व ज्याझ्वलय् जिगु नं छगू सौभाग्य छु धाःसा उबलय् फर्स्ट लाःपिं झी कलाकार निम्ह, सुजिता डंगोल, सुजन शाक्य निम्ह फर्स्ट लाःगु खः। उबलय् चाहिँ जिं व छगू थःगु हे च्वसाय् म्ये रेकर्ड यायेगु धकाः छगू उबलय् छगू रेकर्ड यानाः बियु धकाः छगू घोषणा यानागु खः। व कथं चाहिँ जिगु लसता छ हे धकाः म्ये रेकर्ड जुयाः पिहां वये नं धुंकूगु दु। व जिं धयागु छु, थ्व किसिमं चाहिँ प्रोत्साहन बियु, छगू चाहिँ न्हूपिं कलाकारतय्‌त छगू प्लेटफर्म बियुपट्टिगु सुखावती मल्टी प्रोडक्सन याना वयाच्वंगु दु। थ्व एकदमै सराहनीय, एकदमै उच्च कदर याये बहः जूगु झीगु ज्याझ्वः कथं झीसं चाहिँ याना वनेमाःगु, निरन्तरता बियाच्वनेमाःगु थ्व ज्याझ्वः कथं झीसं ताय्‌काच्वना। झीथाय् खला यक्व संघ संस्थात दु। तर थ्व कार्यक्रम निरन्तर रूपं बियाच्वनीगु छुं न छुं कार्यक्रम यानाच्वंम्ह छगू संस्था धायेमाल अथवा चाहिँ छम्ह व्यक्ति कथं खनाच्वनाम्ह जिं सुरेन्द्र तुलाधर अथवा चाहिँ सुखावती मल्टी प्रोडक्सन जिं न्ह्यःने खनाच्वनागु दु। उकिया लागि जिं थ्व कार्यक्रम गु यानादिल, उकिया लागि जिं 16 वडापाखें, जिगु व्यक्तिगतपाखें यक्व यक्व हे सुभाय् व बधाई ज्ञापन यानाच्वना सुखावती मल्टी प्रोडक्सनया। विशेष यानाः थ्व न्हाचः कलाकार समिति गठन जुल धयागु। आः वयाः चाहिँ थ्व कलाकार समिति, कलाकार ला यक्व क्षेत्रय् ज्या याइगु दु। थ्व कलाकार समिति चाहिँ आः वयाः झीगु स्वंगू विधायात चाहिँ कःघाइ। व धयागु सांगीतिक विधा, नृत्य विधा व थ्व अभिनय विधा, स्वंगू विधायात कःघानाः चाहिँ थ्वं ज्या याइ। आः थुइत प्याखं पहःयात नं कःघानाः याइगु जुल। आः थुकी चाहिँ छिकपिनिगु नं साथ सहयोग, नाप नापं चाहिँ सल्लाह, सुझाव, समर्थन दइ धइगु भलसा कयाच्वना। आः थ्व हे कार्यक्रम लिपा गुलि नं जुयाच्वनी, यानाच्वनी, उबलय् चाहिँ झी स्वरं वला चाहिँ एकदम हे थःगु हे कार्यक्रम ताय्‌काः चाहिँ हरेक संघ संस्थायात फुकथं चाहिँ ग्वाहालि याये धइगु नं वचन बियाच्वना। र थौं अन्तय् थ्व कार्यक्रम गु यानादिल, उकिया लागि चाहिँ ग्वसाः खलःयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापनापं जितः गु नवाये मौका बियादिल, छकू छकू धायेगु खँ प्वंकेगु मौका बियादिल, उकिया लागि नं सुभाय् देछाये। धन्यवाद सर। निर्मल धायेमाः भतिचा स्यं दुनि हला। छु धाःथें निर्मल जुयाच्वं थें, वय्‌कलं जिगु संस्थाया नां स्यं दुनि। सुखावती मल्टा प्रोडक्सन। सुखावती मल्टा प्रोडक्सन याइपिं मनू दु। सुखावती मल्टी प्रोडक्सन। बल्ल गाः जिका दिगो। आः दकलय् लास्टय् अन्तय् मू पाहां सिमरिक श्रेष्ठजु, सिरपाः न्हापा सिरपाः त्याकनी, थौंया ज्याझ्वः मू पाहांपाखें निगू शब्द, वय्‌कःया न्वचु भाषण न्यना, आःया लागि थ्व माइक सिमरिक श्रेष्ठजुया नामय्। मलाई यस कार्यक्रमको चिफ गेस्ट बनाइदिएकोमा धन्यवाद छ सबैलाई र अझै यस्तो यस्तो नयाँ कार्यक्रम होस् भनेर म सुखावती मल्टी प्रोडक्सनलाई धेरै धेरै धन्यवाद गर्दछु। सुभाय्। अब म पनि सिमरिक श्रेष्ठज्यूलाई धेरै धेरै धन्यवाद दिँदै तपाईँ आफ्नो आसन ग्रहण गरिदिन अनुरोध गर्दछु। अनि यो तपाईँको यो बुकी फुल पनि लिएर जानु होला। अनि यो मतिनाको चिं पनि लिएर जानुहोस् होला, लिएर जानु होला। सुखावती मल्टी प्रोडक्सनया दुजःयात छकः म्हसीके, वयां लिपा झी ज्याझ्वः क्वचाइ। सुखावती मल्टी प्रोडक्सनया दुजःपिं सकलें रोहन प्रजापतिजु, नील शाक्यजु, अले सुधा शाक्यजु, झी सुखावती मल्टी प्रोडक्सनया झी दुजःपिं खः। थुकी अथे रन्जु सितिखु, राजेश महर्जन, रामराजा भाम, वय्‌कःपिं झाइ मदिल। थ्व सुखावती मल्टी, जिं नं झन् मल्टा प्रोडक्सन धाइधुन। मल्टी प्रोडक्सनया जिपिं दुजःपिं खः। नेपाल भाषा संकिपा ख्यःयाम्ह वय्‌कः वरिष्ठ छम्ह कलाकार। वय्‌कःया थौं थ्व दसिपौ लःल्हानागु मू कारण खः। थ्व जिं नं एक्टिङ यायेसः ज्याझ्वःया निंतिं छिकपिं थें जाःपिं न्हूपिं प्रतिभापिन्त, न्हू कलाकारपिन्त थ्व गय् यानाः ब्वति कायेगु यक्वसियां चाहिँ मथुयाच्वंगु खनी। मथुल यक्वसियां गय् यानाः च्वयेगु, गय् यानाः यायेगु, गय् यानाः क्यामेरा खिचायेगु, गय् यानाः खुचायेगु एकदम जूजू नि। थ्व एक्टिङ यक्व विधा दु, यक्व विधा दु, नवरस दु, नवरसय् न्ह्यागुं झीसं याये ज्यू। व कारणं यानाः वय्‌कलं चाहिँ नि थुकथं नं याये ज्यू, थथे नं याये धकाः चाहिँ छगू छिकपिन्त चाहिँ नि स्यनीगु कथं, छगू प्रोत्साहन यायेगु कथं, छगू एक्टिङ दय्‌काः, छगू भिडियो दय्‌काः झीत छिकपिन्त ग्वाहालि यानादिल। झी सुखावती मल्टी प्रोडक्सन ग्वाहालि यानादीगु कारणं यानाः थौं थ्व दसिपौ वय्‌कःयात लःल्हानाच्वना। मू पाहां सिमरिक श्रेष्ठजुपाखें हनेबहःम्ह वरिष्ठ कलाकार, नेपाल भाषा संकिपा ख्यः, नेपाली संकिपा ख्यः, बलिउड संकिपा ख्यः तक जोरदार ताली। वय्‌कः अक्षय कुमार नाप म्हिगः दु। थ्व झीगु लागि गर्वया खँ खः। अक्षय कुमार थें जाःम्ह नाप म्हिगः दु। का, आः झीगु ज्याझ्वः क्वचाःगु जुल।